याली मदद मुझो नाम गुलनान जी है सोशल वेलफेयर बोर्ड जी मेंबर आहियां अने जुबली टावर जी मेंबर आहियां। ही एक्टिविटी पापा जा रेसिपियंट साथे जुबली टावर में करी गिरा आहियूं यानी कि जेटी में असां के मास्क बनाने जो असां के जूनी टी शर्ट खंडी खपे, डोरी खंडी खपे ने कतर असां कतर थी ये बाऊं कपी गिंजे पछी असां डोरी खंजे ने असां डोरी खंजे पछी असां बाऊं में अंदर विझे बाऊं जे अंदर पाके नहीं जरूर सुई जी नहीं जरूर डोरो जी ने वला नहीं जरूर संजय जी इनथी ज पाके थई वेंदो पछी पाई खणी ने मथे पर बंधजे पछी असां एडजस्ट करजे अने जॾहिं ॿाहिरि निकिरो ने तो ये मास्क पहरीने निकलो। याली मदद थैंक यू।